بسم الله الرحمٰن الرحيم अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। आज के लेक्चर का आगाज़ एक अच्छी बात से करते हैं। प्यारे बच्चों, दुनिया में कामयाबी चाहते हो तो माँ बाप की खिदमत करो। जी स्टूडेंट, आज के टॉपिक हमारी है अजरक। अजरक सबक जो है सिंध टेक्स्ट बुक बोर्ड आसान सिंधी किताब मैट्रिक क्लास से सबक लिया गया है, जिसके आज हम आपको खाली जगह यानी एमसीक्यूज़ समझा देता हूँ। जो बच्चा पहली मरतबा वीडियो देखा है, वो सब्सक्राइब और लाइक ज़रूर करें, ताकि आने वाली वीडियो जो है आपके पास पहली फुर्सत में पहुँचे। उसको देखकर, सुनकर आप अपने सब्जेक्ट की सही तरीके से तैयारी कर सकें। खुद भी देखें और दूसरों दोस्तों को इस चैनल की लिंक शेयर करें, ताकि आपके दोस्त भी अपने सब्जेक्ट की सही तरीके से तैयारी कर सकें। आइए रीडिंग की तरफ। नंबर 1 है, अजरक सिंध जे डैश जी सुञाण ऐं सूखड़ी आहे। अजरक सिंध के देश की पहचान और सौगात है। लफ्ज़ आएगा सकाफ़त। नंबर 2 है, आसारनि ऐं अहञाणनि मां मालूम थिए थो त सिंध में अजरक जी तैयारी ऐं इस्तेमाल देश ज़माने खां हलंदो अचे। आसारों और निशानात से मालूम होता है कि सिंध में अजरक की तैयारी और इस्तेमाल देश दौर से चलता आ रहा है। यहाँ पे लफ्ज़ आएगा कदीम। कदीम। नंबर 3 है, मोहन जे दड़े मां देश जी जेका मूर्ति मिली आहे, उन खे हिकु चादर ओढ़ियल, क्या कहेंगे, ओढ़ियल आहे। मोहन जे दड़े से जो मूर्ति मिली है, उनको एक चादर ओढ़ी हुई है। पुरोहित, पुरोहित। मुंहिंजे दड़े मां पुरोहित जी जेका मूर्ति, लफ्ज़ आएगा पुरोहित। सेकंड नंबर जो लिखा हुआ है वही कहेंगे। नंबर 4 है, उन मूर्ति जे चादर ओढ़ण जो ढंग ऐं देश बि हाणोके ककर वारे अजरक सां मिलंदड़ आहे। उसी मूर्ति के चादर ओढ़ने का तरीका और देश भी आज के बादल वाले अजरक से मिलती है। लफ्ज़ आएगा डिज़ाइन। नंबर 5 है, अजरक जी माना आहे रंग। अजरक जी माने हैं रंग। लफ्ज़ आएगा नीरो। नंबर 6 है, अजरक तर में देश रंग ज़्यादा इस्तेमाल थींदो आहे। अजरक के तह यानी नीचे वाला हिस्सा, ज़मीन वाला हिस्सा, अजरक के तह में नीरो रंग ज़्यादा इस्तेमाल थींदो आहे, नीला रंग ज़्यादा इस्तेमाल होता है। नंबर 7 है, अजरक की तैयारी में छुराई से जो ख़ासि हुनर आहे, यहाँ पे लफ्ज़ आएगा ख़ासि। अजरक की तैयारी ऐं छुराई सिंध जो ख़ासि हुनर आहे। अजरक की तैयारी और छपाई सिंध का ख़ास हुनर है। लफ्ज़ आएगा ख़ासि। नंबर 8 है, अजरक की तैयारी में वॾी महिनत ऐं देश जी ज़रूरत आहे। अजरक की तैयारीअ में बड़ी मेहनत और देश की ज़रूरत है। लफ्ज़ आएगा मुहारत। मुहारत हुनर को कहते हैं। नंबर 9 है, अजरक। ڊيش مختلف مرحلن مان گذري مڪمل ٿئي ٿي۔ اجرڪ ڊيش مختلف مرحلون سي گذر ڪر مڪمل هوتي هي۔ ذائقه 14، 14 معني 14 ڪهين گي۔ نمبر 10 هي، اجرڪي ڇر جا وري ڊيش مرحلا آهن۔ اجرڪ ڪي ڇپائي ڪي شر معني ڇپائي ڪهلائين گي ڪي ڦر ڊيش مرحلي هين۔ لفظ آئي گا 5، 5 معني 5 ڪهين گي۔ نمبر 11 هي، هر هڪ مرحلي ۾ مختلف پور يا، پور الڳ هي يا الڳ هي، پور يا ڊيش لڳندا آهن۔ هر ايڪ مرحلي ۾ مختلف پور يعني مهرين يا ڊيش لڳتي هين۔ يهان لفظ آئي گا ٺپا۔ نمبر 12، اجرڪ جي مڪمل ٿيڻ تائين اٽڪل ڊيش سئو ڀيرا پور لڳن ٿا۔ اجرڪ جي مڪمل هوني تڪ تقريباً 150 مرتبه مهرين لڳتي هين۔ يهان به لفظ آئي گا 25۔ اجرڪ جي مڪمل ٿيڻ تائين اٽڪل ڊيش مصالحا استعمال ٿين ٿا۔ اجرڪ ڪي مڪمل هوني تڪ، ڪيا ڪهين گي، هوني تڪ تقريباً ڊيش مصالحي استعمال هوتي هين۔ اجرڪ ڪي مڪمل هوني تڪ تقريباً 16 مصالحي استعمال هوتي هين۔ يهان لفظ آئي گا 16، 16 معني 16 ڪهلائين گي، 16۔ نمبر 14 هي، ڊزائن ۽ رنگ جي لحاظ کان اجرڪ جا قسم ڊيش کان مٿي آهن۔ ڊزائن اور رنگ ڪي لحاظ سي اجرڪ ڪي قسم ڊيش سي اوپر هين۔ يهان پي لفظ آئي گا ڏهن، ڏهن کان مٿي آهن، ڏهن معني 10 ڪهلائين گي۔ نمبر 15 هي، اجرڪ گهڻو ڪري سنڌ جي ڊيش وارن شهرن ۾ ٺهي ٿي۔ اجرڪ زياده تر سنڌ ڪي ڊيش والي شهرون ۾ بنتي هين۔ لفظ آئي گا لاڙ۔ نمبر 16 هي، رنگ جي لحاظ کان اجرڪ جا گهڻو ڪري ڊيش رنگ ٿيندا آهن۔ رنگون ڪي لحاظ سي اجرڪ ڪي زياده تر ڊيش رنگ هوتي هين۔ لفظ آئي گا 4، 4 معني 4 ڪهلائين گي۔ نمبر 17 هي، اجرڪ جي زمين يا تر جو رنگ ڳاڙهو يا ڊيش هوندو آهي۔ اجرڪ ڪي زمين يا تهه ڪا رنگ، تهه ڪا رنگ، تر معني تهه ڪهلائين گي، ڪا رنگ لال يا ڊيش هوتا هي۔ لفظ آئي گا نيرو۔ نمبر 18 هي، اجرڪ ۾ ليڪا ۽ چٽ ڪارا هوندا آهن ته ڦلڙيون وري ڊيش هونديون آهن۔ اجرڪ ۾ لڪيرين اور نقش و نگار، اجرڪ ۾ لڪيرين اور نقش ڪالي هوتي هين تو ڇوٽي ڦول يا ڦول پتيان ڦر ڊيش هوتي هين۔ يهان پر لفظ آئي گا اڇيون۔ نمبر 19، اجرڪ لاء ڊيش يا پاپلين جو ڪپڙو استعمال ٿيندو آهي۔ اجرڪ ڪي ليي ڊيش يا پاپلين ڪا ڪپڙا استعمال هوتا هي۔ يهان پي لفظ آئي گا هرک۔ نمبر 20 هي، ڪپڙي جي ڪارخانن ۾ به اجرڪ جي ڊيش تي پورا تاڪيا تيار ڪيا وڃن ٿا۔ ڪپڙي ڪي ڪارخانون ۾ ڀي اجرڪ ڪي ڊيش پر پوري ٿان، تاڪيا معني ٿان ڪهلائين گي، تيار ڪي جاتي هين۔ يهان پي لفظ آئي گا ڊزائين۔ نمبر 21 هي، اجرڪ سنڌ جي ڊيش جي هڪ اهم علامت آهي۔ اجرڪ سنڌ ڪي ڊيش ڪي ايڪ اهم علامت هي۔ لفظ آئي گا ثقافت۔ نمبر 22 هي، خاص موقعن پر تي موقعن تي پنهنجي محبت ۽ عقيدت جو سهڻي ۾ سهڻو، اس ڪو روڻ ڪر ڪي پڙهين گي، سهڻي ۾ سهڻو ڊيش اجرڪ کان وڌيڪ ٻيو ڪو به ڪونهي۔ خاص موقعي پر اپني محبت اور عقيدت ڪا اڇي ۾ اڇا ڊيش اجرڪ سي بڙھ ڪر ڪوئي ڀي نهين هي، دوسرا ڪوئي ڀي نهين هي، اس ڪو ڪهين گي اظهار۔ نمبر 23 هي، ڪنهن ملڪ کي مان ڏيڻ هوندو آهي، ڪنھن مھمان، ڪنھن مھمان کي مان ڏيڻ هوندو آهي ته ان کي اجرڪ ڊيش ويندي آهي۔ ڪسي مھمان ڪو عزت۔ मान माने इज़्ज़त कहलाएंगे, देनी होती है तो उनको अजरक डैश जाती है। लफ्ज़ आएगा ओढ़ाई, ओढ़ाई माने ओढ़ने को कहते हैं। नंबर 24 है अजरक जे डैश सिंध ऐं पाकिस्तान जो सरहदूं टपी ॾेसावर में भी पहुंची चुकी है। अजरक की डैश सिंध और पाकिस्तान की सरहदें पार करके बैरूनी में भी पहुंच चुकी है। यहाँ पे लफ्ज़ आएगा मक़बूलियत। नंबर 25 है ॾेसावर जे दोस्तनि खे ॾियण लाइ अजरक खां वधीक बहितर ॿी का बि न आहे। बैरूनी के दोस्तों को देने के लिए अजरक से ज़्यादा बेहतर दूसरी कोई भी नहीं है। यहाँ पे क्या आएगा सूखड़ी। अरबन अजरक खे डैश जे नाले सां सॾियो आहे। अरबों ने अजरक को डैश के नाम से पुकारा है। यहाँ पे लफ्ज़ आएगा अजरक। नंबर 27 है अजरक नंढा तोड़े वॾा, औरतूं तोड़े मर्द ॾे था। अजरक छोटे और बड़े, औरतें और मर्द डैश हैं। पहरियन, लफ्ज़ आएगा पहरियन, पहरियन मान पहनते हैं। जी स्टूडेंट, आज का चैप्टर जो है अजरक, I hope मैं समझता हूँ आप लोगों को यह समझ में आ गया होगा। रिमार्क नहीं भूलना, रिमार्क जरूर देना ताकि मुझे पता चले आप लोगों को ये वीडियो कैसे लगे। अल्लाह हाफिज़।